1. This is 1. 2. 3. 4. 5. 6. 7. 8. 9. 10. 10. 11. 12. 13. 14. 15. 16. 17. 18. 19. 20. 21. 22. 23. 24. 25. 26. 27. 28. 29. 30. 31. 32. 33. 34. 35. 36. 37. 38. 39. 40. 41. 42. 43. 44. 45. 46. 47. 48. 48. 49. 49. 50. 50. These are 1 to 50 counting. Bye bye बच्चों, मिलते हैं अगली वीडियो में, ध्यान रखना।